हाणे जेको ॿियो गीत मां तव्हांखे ॿुधायां न, असां वेठे सोचियोसीं त कहिड़ा गीत जेकर असीं तव्हांखे ॿुधायूं जो तव्हांजो मन बि विंदरजे ऐं तव्हांखे नई ॻाल्हि बि लॻे। त हिन भेण ॾाढा घणा लाॾा ॻाया आहिनि ऐं लाॾा जेके असीं सिंधीअ में ॻाईंदा आहियूं न हिंदुस्तान में, उन्हनि जो रंग थोरो ॿियो हूंदो आहे ऐं हिननि जो रंग कुझु ॿियो बि आहे। त हिकु अधु नओं लाॾो जेको मूं ॿुधो, जेको मूं कॾहिं कान ॿुधो हो, पाउली रे पाउली न, जहिड़ी अच्छी मंडप तेरी पाउली, जहिड़ो गोरो साहिब तेरी पाउली। हाणे तव्हांखे ख़बर आहे पाउली कंहिंखे चवंदा आहियूं? चईं आने खे उन्हनि ॾींहंनि में पाउली मिलंदी हुई जॾहिं अठाना रुपयो इहे सिका हूंदा न असांजे हिंदुस्तान में हलंदा हुआ। पोइ धीरे धीरे सभु कुझु गुम थी वियो, पर हिन जे चवण जो अॻियां जेके सिटूं आहिनि उन में ईअं ई आहे त मुंहिंजी माउ मूंखे मुकी आहे पाउली, ऐं पाउली ॾिस जीअं गोरी मंडप थींदी आहे न, जहिड़ी उहा ख़ुशी ॾींदी आहे ओहिड़ी मूंखे हीअ पाउली ख़ुशी ॾिए थी। ऐं इन सां गॾु ॿियो जेको लाॾो असां हिन में जोड़ियो आहे उहो आहे लौंग फोटा तालीअ में आउं खयों पई अचां। हीउ ॾाढो बहितरीनु, इन जो ट्यून एतिरो सुठो आहे ऐं लाॾो बि एॾो मस्तु आहे जेको असीं हिंदुस्तान में थोरो घटि ॿुधंदा आहियूं। पर हाणे त बसि के हदूं ई कान्हनि, असांजूं दिलियूं मिलियल आहिनि त इन्हनि हदुनि खे छा चइजे। शुरू था कयूं, जहिड़ी अच्छी मंडप।